और हमारा टांग टूड़ी में चला जाण लग रहा था रस्ते रस्ते। अच्छा, अच्छा। आगे पाणी। हाँ। हैं, पाणी में बड़्या जिस टाइम मैं चारे कदम चल्या था। अच्छा, अच्छा। ओड़े पार रिपट कर कुल्ली टूट गई मेरी। आगे चाहे डॉक्टर देखो, कोई देखो, आगे। तो करी। ताऊ की कुल्ली टूट रही है, कुछ हलवा हलवा दे देंदी बना के। सारी चीज करी। ई पे सेवा पूरी करण लग रही है। से सुआ बंदा नहीं कोई रहा। अच्छा। हाँ। ये इब्बे करण लागे, पहले भी करे करदे? के? सेवा। और क्या करता कर दे तो, ब्याह के लिया था, दो दो सेवा लागे थे करण। हाँ, ब्याह के लिया तो दो सेवा करण लागे थे, इब क्यों करा दे? पहले कर, ब्याह के लिया। नहीं, न्यू देख, गाम ते तो चल दिए कोथली दे गए, पूरे कड़े बड़े इंगर आएंगे, कड़े को आवेंगे। अरे जूते हाथ में ठाणे पड़ेंगे। हैं, नहीं, जूते जो ठाणे में जो राव। कोथली भी का सामान भी जिया। ना गिरे हैं, दो तीन गिर लिए बाइक पे तो वहाँ। और सबसे मेरे रिश्तेदार उड़ाए हैं। वो माटी तो कूटेगी, फिर भी सच्चाई तो बतानी पड़े नी, गिर गए बाइक पे तो गिर गए थे भाई। स्टार मीडिया हरियाणा देखण वाले भाई सारे दर्शकां ने मंजीत भारद्वाज की ओर तै राम राम। फिलहाल भाई आप देखण लाग रहे हो कि मुद्दा चल रहा है भाई ट्रेंडिंग है बालू गांव का, और बालू गांव डूब्या खड़्या है। और उस डूबण के कारण ताऊ जाण लाग रहा था दुकान पे चीनी लेण, ताऊ की टूट गई टांग, तो ताऊ तै बातचीत करांगे। राम राम ताऊ। राम राम। हाँ, टांग टूटी में चला जाण लग रहा था रस्ते रस्ते। अच्छा, अच्छा। आगे पाणी। हाँ। हैं, पाणी में बड़्या जिस टाइम मैं चारे कदम चल्या था। अच्छा, अच्छा। ओड़े पार रिपट कर कुल्ली टूट गई मेरी। आगे चाहे डॉक्टर देखो, कोई देखो आगे। अच्छा, अच्छा। हाँ, इसके कद की बात है? डहणे के कारण मेरी कुल्ली टूट गई। बारिश पहली बार। कद की बात है? पहली बार, पहली बारिश हुई थी। अच्छा, अच्छा, पहली बारिश की बात है? हाँ, पहली बारिश की। पानी खूब होता है नी इसमें? क्यों, पानी उरे तो चढ़ जाए जमा, तगड़ी आवे है। हाँ। हैं, उसके कारण पैर तिसल गए। बच्चे स्कूल भेजण में सारी समस्या है। अच्छा, अच्छा, घर में कौन आता वो? घर में तो सारा कुछ है, बच्चे हैं, बालक हैं, औरत है, बालकां की, छोरियां की बहू भी है, पोता है, पोती है। हैं? मैं तो फिर मैं इस दुख ने क्यूकर मिटावेंगे मेरे ने? सही बात है। ये तो मेरे तो नहीं मिटेगा। हैं? और बहुत कोथली दे काम। हाँ। ये भी यू दुख क्यूकर खेऊंगा मैं, जो है यू डायबड़ा, जो ऊंड आम डायबड़ा नहीं मैं गाल में। भी परेशानी देखे कितने दुख को आम करे। देख देख कर। तो भाई ताऊ बताण लग रहा कि ताऊ की दुकान पर जाण लग रहा था चीनी लेण खातर, और ओड़ा जो पानी की आपके भाई लगातार वीडियो देखण लग रहे होगे कि पानी चढ़ रहा बालू गांव में, और पानी चढ़ण की वजह तै ताऊ का पैर तिसल गया और कुल्ली टूट गई। क्रॉसिंग है जी जाने की। ओड़े डैगर डैपड़िया में। और मेन रास्ता हुआ है। जी। अच्छा, अच्छा। और कोई रास्ता नहीं। पिडान पट्टी में को जाना पड़े, पावर हाउस को। इधर उधर को लिकड़ जंदे। अच्छा। वे मेन रास्ता तो ये हो गया, भी जावां कड़े को। ताई की कोथली तो वैली होगी। कोई ना, कोई नहीं आई। कोथली कौन देता, कि कोई जात लग नहीं पूछना आया। रिश्तेदार आंदे कोनी। रिश्तेदार आंदे नहीं, आवे क्यूकर, पानी डूबे है, रास्ता भी तो खराब है नहीं। आवेंगे कड़े को मैं। कोथली लेके आवेंगे कड़े को। रास्ता भी यही है एकमात्र। तो देख लो भाई, ताऊ बताण लग रहे कि पानी में डहण तै उसकी कुल्ली टूट गई। तो म्हारा गैला भाई पंडित जी बैठे हैं। राम राम भाई। राम राम जी। तो दो बैठे हैं, दोनों तै बातचीत करावांगे। राम राम। राम राम भाई। ठीक है भाई। एक बार इस साइड घुमा लो कुर्सी। तो आप बताओ भाई, क्या कुछ होया था वो हादसा? बस ये दुकानी पे जा रहा था भाई। बस जाते वक्त गिर गए। पानी अच्छा है उरे, जब भी पहली बारिश होती है ना कभी भी, तो ज़्यादा ही पानी, आप भी देख के आए हो। हाँ, देसी मानते हैं अपने जमा। देसी है अभी, रास्ता में टूट गया अभी बेचारा। 15 दिन, 16 दिन में तो सेट हुई है इसकी कुल्ली भी। बस न्यू पड़े हैं इनकी, न्यू नहीं, बस पड़े पड़े थे, चाह पानी सब कुछ पड़े पड़े थे देना पड़े थे। अच्छा, अच्छा। हाँ, कोथली वाले भी तो बाबे देख लो, जद पड़े लिए भी के देगा जाऊंगे इस। अच्छा, अच्छा। जवाब देगे कोथली वाले। पानी का निकासी का कुछ समाधान करया कि नहीं करया? कुछ नहीं जी, पानी तो उरे लगा लिया था जी। बच्चे भी तो 15 दिन हो गए उरे बैठे, स्कूल में भी नहीं भेजते। क्यों उस साइड भी पानी हो गया, उस साइड भी हो गया, साधन नहीं आंदा उरे, ना रास्ता बच्चों का जाने का जी। अच्छा, अच्छा। 15 दिन हो गए बच्चे भी स्कूल में तो उरे बैठे हैं। मतलब बस तो आंदे हुए लेने। बस आंदे कोनी जी, नहीं बोले बस तो डूबो रहा है, खराब हो है साधन है ना। बाइक बाइक चलने का रास्ता है ही नहीं कहीं। इतना इतना पानी है, बाइक बंद हुआ है। हाँ। तो क्या कुछ डिमांड कर रहे हो सरकार? डिमांड है पानी निकलना, निकासी का भाई कुछ होना चाहिए कुछ। जल्दी से जल्दी। जल्दी हो जाए तो अच्छा है, नहीं तो ऐसी चोट लगती रहेंगी। ना तो पंडित जी कुछ मंत्र मंत्र मारेगा, कुछ भी पानी तरा दे। ये बात गलत है। क्या करा नहीं भाई, पंडित मंत्र मार के करा दे, करा उतर से करा। ना, मेरे पे तो बरसाण का करवा करा, वन करवावा है जद। अच्छा। ये बंद, बारिश करा, इसको मैं हटा नहीं सकता, इसकी कौन हटा सके, इसका नहीं हटता, ये परमात्मा है भी ये। सही बात है भाई। बस ऐसे ही हैं, बुजुर्ग हैं, चोट पेट लगा है, बच्चे हैं। समस्या होगी खड़ी, हाँ। इनके लिए तो समस्या खड़ी होगी, अपने पैरा पे नहीं चल सकते भी हैं। अपाहिज पहले ही था, अपाहिज यू। ये तो चलन फिरने तक बैठ गए भी नहीं हुए। हाँ, मतलब कुछ सुधार कोनी हो रहा गाम में? कोई सुधार नहीं जी, 1% का सुधार नहीं है गांव में। तीन तीन सरपंच के होने के बाद भी फिर भी। अपना गांव तो फिर भी आदर्श में आवे। नाम का आदर्श है, आदर्श देख्या तो कोनी किसा वो आदर्श है। आदर्श का बेरा तो कोनी किसा आदर्श है। छोटे छोटे अपने गवांड देखा जा जगह इतने सुधार में आ रहे, अपना गाम। जुलानी खेड़ा चौसाला रहा, कितना सुधार हो रहा है इन गांव में। सही बात है। अरे ये तो अपना तो बहुत बड़ा गांव है, तीन सरपंच है। तीसरा नंबर पर आवे शायद अपना हरियाणा बड़ा गांव। हाँ, तीसरा नंबर पर आवे, फिर नंबर तो पीछे है सब तै फिर भी। हाँ, नंबर पीछे है। पीछे है नंबर फिर भी। नंबर थर्डे नंबर है पड़्या। थर्ड क्वालिटी का हो रहा गांव तो। हरियाणा में पहला नंबर है गाम यो। ताऊ की ढाल गाम पड़्या, जो ताऊ पड़्या नहीं, न्यू। हाँ, दे बेटा। न्यू ए गाम पड़्या अपना। अच्छा, अच्छा। कोई संभाल कोनी ताऊ की ढाल। तो ताऊ कुछ सुधार होया गाम में, आदर्श गाम? ना, ना, कोई सुधार नहीं। ऊं कहण कहण का है बस। अच्छा। कहण कहण का सुधार है नहीं, कोई सुधार नहीं, 1% भी कोनी। सही बात है। अच्छा, अच्छा। हाँ, सब न्यू ए फिरे हैं। धक्के धुक्के खा के जावें, कहीं गाम गुम जाना हो नहीं, बस अड्डे पे जाना हो, हैं, कहाँ को बिगड़े, मेन रास्ता यही हो। गेड़े कट कट के, कट कट के, उरे दोपहरा तो उरे 12 तो उरे बजने हैं गाम में। गाम का छोटा है भाई, चार डींग में परा निकल जाएगा, हैं? हाँ। भाई, ताई ते बातचीत करां, क्योंकि ताऊ की हालत हो रही है भाई, ताई पूछा कुछ सेवा सावे करेगी कि नहीं करेगी। हाँ, राम राम ताई। ना मन्ने नहीं धोखा बेरे, ये बुड्ढा बोलेगा। ताऊ की सेवा तो कर लियोगे? ना, सेवा करी बतेरी। हैं? सेवा में तो घाट नहीं कर ली, सेवा तो करी। ताऊ की कुल्ली टूट रही है, कुछ हलवा हलवा दे देंदी बना के। सारी चीज करी। ई पे सेवा पूरी करन लग रही है। से सुआ बंदा नहीं कोई रहा। अच्छा। हाँ। ये इब्बे करण लागे, पहले भी करे करदे? के? सेवा। ओ टका टका रख दे, तो ब्याह के लिया था, दो दो सेवा लागे थे करण। हाँ, ब्याह के लिया था, दो सेवा करण लागे थे, इब क्यों करा दे? पहले कर, ब्याह के लिया थे, तो सेवा करा के। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। तो मामा उमा पहुंच लिया था, एक कोथली का से लेगा तो। मामा का ले आया, पानी में डूबे बैठे सारे। कोई नहीं आंदा। आवेंगे ते, आवे जगह का पता, जरा राह पावेंगे बालकां ना। हाँ, तो देख लो भाई, ताई बताण लग रहे कि पानी की वजह तै कोथली आले भी आने बंद हो गए। आप सारी वीडियो में देखण लग रहे हो, कोथली का जिक्र करा, क्योंकि सामण का भी ना रहा, और कोथली का जिक्र करना तो एक आम बात है, करना पड़ा है, पूछना पड़ा है, पहुंचा नहीं पहुंचा, क्योंकि अब परंपरा बंद सी होने लग रही है। हाँ। लगाई के रहा होगा ना, होगा तो बढ़िया, नहीं तो यानी सारियां क्या हुआ तो, घणी तो। फिर बढ़िया के तो आया करते पहले। हाँ, फिर आवेगी। आज का ते दूंगा। अच्छा, इब लोग को नहीं आता। नहीं, इब लोग नहीं आया कोई। पानी ने डरते को नहीं आंदे। नहीं, न्यू देख। बे, गाम ते तो चल दिए कोथली लेके। उरे कड़े बड़े इंगर आएंगे, कड़े को आवेंगे। अरे जूते हाथ में ठाणे पड़ेंगे। हैं, नहीं, जूते जो ठाणे में जी राव का। ठाणे का टाइम है, जूते ठाणे पड़ेंगे। थोड़ा घणा पानी में तो जूती ठाई जाए करे है। ये तो पानी आवे तगड़ी। ये मेरे ही ढाल फिर कुल्ली तड़वे बैठे। और एक भैया लेके आए इसके भीज के, सारा सामान भीज रहा था। हाँ, इसलिए, हाँ। नहीं, कोथली भी का सामान भीज गया। ना, गिरे हैं, दो तीन गिर लिए बाइक पे तो वहाँ। और सबसे मेरे रिश्तेदार उड़ाए हैं। वो माटी तो कूटेगी, फिर भी सच्चाई तो बतानी पड़े नहीं, गिर गए वो बाइक पे तो गिर गए थे वहीं, पानी में गिरे हैं यहाँ। तो देख लियो भाई, कोथली का सामान ही भीजण लाग गया। अरे देखिए, कणक ले आया है, ये देखिए, ये भाई देख के यो। हाँ, ये देख लियो भाई। यो रास्ता ही हो गया। कहाँ को आता है ये? भाई, रास्ता को कराओ, अपना रास्ता दो आने का। परा को आया, मतलब, जाने पत्ती में को, दूसरी पत्ती में को। अच्छा, उरो कहते नहीं आएगा। उरो को तगड़ी पानी आवे है, आवा को करो उरो को। ये दाने मिले, दाने ले, यहाँ भी भीज जाएंगे। हाँ, गला लोग आए, कोथली भीजण लाए, फिर दाने भीज। दो कोथली भीज ली, वहाँ भीज जाए। दूसरी पत्ती में को आए हैं, 2 किलोमीटर में को आए जगह। हैं? ये बताओ, उरा को कराओ, तगड़ी पानी आवे है। तो देख लो भाई, सारा गाम में की हालात खराब है, तो भाई अगर कोई देखता इस वीडियो ने, बार बार कहने लग रहे हैं। कितोड़ तक? पानी यहाँ तक आ जाए जी, इस पाइप लगा। उरा तक पानी, भाई बताने लग रहे कि ओड़ा तक पानी आने लग जा भाई। हाँ, इस पाइप लग पानी आ जाए जी। दोबारा ऊपर भी कैमरा करिए, वो ऊपर। तो ले भाई, बीजड़ हो रहा, कोई भी बरस का 2-3 बार दिन में। ऊपर खड़े आसमान में जी, नहीं भाई। ऊपर खड़े, ये भी ऐस कर रात ने सोवांगे, सवेरे पानी खड़े पाव रहे। बहुत दूर का है, मैं कणक लेके। अच्छा, अच्छा। कणक लेके आ रही, उरो को भीज जंदे। भीज जंदे। ठीक है। तो देख लो भाई, सारी वीडियो में कहने लग रहे हैं, कुछ सुन लो, कुछ सुनाई कर लो। अगर किसी शर्म बाकी रह रही नहीं, उरा का कोथली आए कर दो, अभी बंद हो जाएगी आनी। एक छोटी परंपरा थी अपनी हरियाणा की, जो बचा रही थी, तो अभी, तो जिक्र रहता ही नहीं। हाँ, सगाई वाले तो जावेंगे। सगाई वाले तो जाएंगे, यहाँ भी टूटेगी। यहाँ भी टूटेगी। सरकारी स्कूल डूबे खड़े हैं। हाँ। बड़का के स्कूल डूब रहे हैं भाई। सरकारी स्कूल डूबे खड़े हैं भाई। हाँ जी। तगड़ी, तगड़ी, तगड़ी पानी है। कौन से स्कूल में? सरकारी में उरे। अच्छा, मतलब बालक तो फिर नहीं, बच्चे नहीं जा सकते उड़े, सारे बच्चे सारे डूब सके उड़े जाएगा। अच्छा। हाँ। कोई सुनवाई कोनी, कोई देखण कोनी आंदा उसके। कोई भी नहीं आ रहा, कोई भी उरा, कोई भी नहीं आ रहा इस टाइम तक भी। पाणी के कारण तो बहू त्याग पत्र दे दे के जाण लागी, म्हारे पे नहीं रहा जांदा। बहू भी जाण लाग री। असल बात है यार, कदे नहीं सोचा है। अच्छा। सही बात है। अरे चल बच्चे बच्चे दिखाऊं और बहू कोनी। हाँ, बहू उनकी माँ चली, डेढ़ बालकां की। पाणी के वजह ते। न्यू जावां कड़े को लिकड़ गए, पाणी कड़े ते ल्यावां, उरे पाणी पीण का सै नहीं, बाहर ते पाणी ल्यावां। हाँ, सही बात है। हैं? फिर कड़े ते ल्याऊंगी पाणी, पाणी में को लिकड़ के जाणा पड़े, नहीं म्हारे पे नहीं आंदा, छोटे झूठे चाल बालक दिखाऊंगा। अच्छा, अच्छा। छोटे छोटे बालक हैं, डेढ़, डेढ़, डेढ़। देख लो भाई, इतनी बड़ी बात पता चली इस पाणी का कारण। ताऊ बताण लग रहे कि भाई, उन छोटे छोटे बालक हैं, उनकी माँ छोड़ के जाण लग रही है। उन्हें ब्याह भी छोड़ के जाण लग गई। हाँ, हाँ, एडे बालक हैं दो बेटा। तो देख लो भाई, छोटे छोटे बालकां की माँ होती छोड़ के जाण लग रही है। कुछ शरमा ल्यो, बार बार कहण लग रहे हूँ। तो भाई, अगर कोई देखता हो तो इस गाम कानी आके देखो, और कुछ न कुछ सुधार करा ल्यो। आदर्श में गाम है नी, तो इतनी आदर्श बणाओ, इसकी माटी ना कूटो। अब वोटां का टाइम पे उरा कोनी फिरेंगे पीछे ते, इबका वोट नहीं मिलेगा 1% भी। हाँ। ना तो फिर मना लेंगे, मैं तो पैर पकड़ के। ना पैर में ना पकड़ो, चाहे कुछ पकड़ो, फिर तो चाहे सिर पे आएगा, फिर जाओ उरा को हेलीकॉप्टर में। अच्छा। वोट नहीं मिलता इबका। हाँ, तो बता रहा था भाई, और गाम में तो हेलीकॉप्टर भी उतरो, तो हेलीकॉप्टर भी कोनी आंदा, देखो ये। हेलीकॉप्टर तो मामना बनना पड़ रहा है, ऊपर को जाना पड़ा है। अच्छा, घूम के आना पड़ा। घूम के आना पड़ा, ऊपर को आना पड़ा है। हाँ। कि आगे सरपंच, अपना सरपंच ये मोट है। करता है? बाहर दे। बाहर दे। देख ली, देख जान ले रहा, खोल के देख। उस साइड दिखा दे भाई, देखो। बाहर तो पाणी लेके आओ भाई, देख भाई, देख, आण लग रहा है। तो निकाल ले पाणी तो किस समस्या की, पाणी भी भरण को जा सकते। भाई, सीधा बात करांगे, कैमरा मैन तो गला गला बना रही है। हाँ। राम राम भाई। तो थोड़ा सा कलेगा है पाणी। खेत में तो ले आऊँ। अच्छा, उरा कोनी कड़िया जाने का रास्ता? ना। टूटिया का पानी है तो मिक्स होगा भाई। टूटिया का है, यू रामा खराब शराब पानी आवा में। अच्छा, टूटिया में मिक्स होगा है। हाँ। तो फूट रहे हैं, पाइप फूट रहे हैं। पाइप हो रहे हैं, टूंटी लग रही है, नहीं, नाली लग रही है, जो पानी में डूब रही है, तो उनमें को तो आवेगा। तो देखिए भाई, जो ये गंदगी है नी, तो आप तो दिखाने लग रहे हैं, या गंदगी जो पहला छोटी छोटी टूंटी लग रही है ना, टूंटी में बड़ा है, और उन सीवरेज का अंदर को जो लोग पानी पीवे हैं, उन तक यो पानी पहुंचने लग रहा है। तो दूर तक जाना पड़ता है पानी लेने, खेतां में फिर। खेतां में तो ले आए, और क्या करें? सुंगरी के ले आना था। अच्छा, तो देख लो भाई, गुआंढ में जाकर पानी लेकर आना पड़ रहा भाई ने। तो बहुत बड़ी शर्म की बात है भाई, इतना बड़ा गांव होंदे, आदर्श गांव होंदे ने दूर जाना पड़ रहा पानी लेने खातर, पानी तक की भी सही सुविधा कोनी। तो भैया, एक छोटी वीडियो थी जो आप तक पहुंचानी थी, तो वीडियो किसी लगी, अपने कीमती सुझाव जरूर दे दियो कि वीडियो में कमेंट कर दियो। तब तक के लिए बने रहिए, देखते रहिए आपका अपना चैनल स्टार मीडिया हरियाणा। जय हिंद, जय हरियाणा।